संगवारी हो, आज हमन बात करबो पागल के द्वारा करे गए अपराध या जुर्म के बारे म, जेला आईपीसी की धारा 84 म बताए हवय। संगवारी हो, मोर चैनल म नवा हवा तो सबले पहले चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, काबर कि मोर जतका नवा वीडियो आही सबले पहले आप मन तक पहुंचही। संगवारी हो, पागल दो तरह के होथे, एक मेडिकल पागल, एक कानूनी तौर से पागल। संगवारी हो, मेडिकल पागल आप मन ह रोज देखत होइहा, गांव गली म कतको बइहा पागल घूमत रहिथे, जेन ह घर के थोड़ा बहुत काम करथे अउ घर म रहिथे। ऐसे पागल थोड़ा थोड़ा पागल रहिथे, अउ ऐसे पागल कोनो अपराध नहीं करें, कोनो ला परेशान नहीं करें, झगड़ा लड़ाई नहीं करें। ऐसे पागल ला मेडिकल पागल कहे जाथे। ऐसे पागल ह धारा 84 के सहारा नहीं ले सके। धारा 84 के सहारा ऐसे पागल ले सकत हे, जेन ह पूरा पूरा पागल रथे, कानूनी तौर से, कानूनी रूप से पागल रथे। अरे हो, जेन ह कानूनी तौर ले पागल रहिथे, उमन ला पता नहीं रहे कि ओहा का हरकत करत हे, ओकर साथ का होवत हे अउ कैसे अपराध करत हे, अपराध के का सजा हवय। तो ऐसे पागल के द्वारा करे गए कार्य ह अपराध नहीं माने जाही। संगवारी हो, सबसे पहले जांच करना पड़ही कि ऐसे काम ला करे खातिर उखर पास कोनो प्लान तो नहीं है। दूसरा, ऐसे काम ला कोनो चोरी छिपे, छुप छुप के तो नहीं करे है। तीसरा, अपराध करे के समय प्लानिंग तो नहीं करे हवय, प्लानिंग पहले ले करके तो ऐसे अपराध नहीं करे हवय। चौथा, अपराध करे के समय कोनो आदमी तो साथ में नहीं है, कोनो आदमी के, कोनो साथी के सहारा तो नहीं ले हवय। ऐसे पागल ह अपराध करे के पहले या अपराध करे के बाद भागे के कोशिश तो नहीं करे हवय, यानी कि कोनो ला जान से मारे के बाद भागे के कोशिश तो नहीं करे हवय, या भागत तो नहीं है, या फिर हथियार ला छिपाए के कोशिश तो नहीं करत हवय कोनो ला जान से मारे के बाद। संगवारी हो, मेडिकल रिपोर्ट ह ओकर पक्ष में हो चाही, डॉक्टर घलो ह कहे चाही कि एहा दिमागी तौर से पागल हवय। संगवारी हो, एक केस रहिसे, वो केस म का होथे, एक आदमी ह बिल्कुल पागल हो जाथे, उछलत कूदत भागत रहिथे, अउ रास्ता म ओला अचानक चाकू मिल जाथे। वो पागल ह चाकू ल उठा के अचानक से आदमी ल मारे लगथे, काटे लगथे, अउ तीन चार आदमी ल मारे के बाद, काटे के बाद वही जगह म चाकू ल फेंक देथे, अउ हंसत रथे, कूदत रथे, पागल जैसे हरकत करथे। ओखर द्वारा करे गए अपराध ह अपराध नहीं माने गइस, अउ ओला छोड़ दे गइस, कोनो सजा नहीं दे गइस, अउ ऐसे पागल ला, वो पागल ला पागल खाना म भर्ती करवा दे गइस। संगवारी हो, ऐसे कानूनी रूप से पागल हो चाही, तब ओखर द्वारा करे गए कार्य ह अपराध नहीं माने जाही। तो संगवारी हो, झन भुलाहू आईपीसी के धारा 84 ला, जेमा बताए हवय पागल के द्वारा करे गए कार्य कब अपराध नहीं माने जाही।